आगे जाओ। लाउडली बोलेंगे गंगा मैया की हर हर थोड़ा अच्छी पैडलिंग करना सारे लोग, ठीक है। चलाए गाइस, फॉरवर्ड एक साथ, कम ऑन। हेलो एक्सक्यूज मी, चिल्लाएगा नहीं कोई, चिल्लाएगा नहीं कोई। चलाए चलाए, फॉरवर्ड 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 एक साथ, फॉरवर्ड कीजिए। हेलो मैडम, चलाइए हाथ। हेलो एक्सक्यूज मी, बाहर होके बैठो, पैडल चलाओ, फॉरवर्ड फॉरवर्ड कीजिए। स्टॉप स्टॉप स्टॉप। चलाए फॉरवर्ड एक साथ, कम ऑन। स्टॉप। बोलो गंगा मैया की हर हर। ओके।